बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम नाज़रीन, आज एक और बड़े इदारे की जानिब से एक नया ऐलान कर दिया और इस के मुताबिक अब आप लोगों को यहाँ पर मुफ्त जो राशन है वो फ़राहम किया जाएगा। और इस इदारे की जानिब से बड़ी मेहनत की जा रही है और मुल्क भर के अंदर कोने कोने के अंदर ये लोग राशन पहुँचाएँगे और इसके अंदर हर महीने 20 लाख ख़ानदान शामिल होंगे। और जो लोग यहाँ पर एक मरतबा शामिल होंगे उनका मुकम्मल यहाँ पर ख्याल रखा जाएगा और 6 माह तक उनको मुकम्मल इसी जगह से जो राशन प्रोग्राम है इसमें राशन आप लोगों को मिलता रहेगा। और ये एक ऐसा इदारा है जो आप लोगों को राशन के साथ कुछ पैसे भी देता है। जिस तरीके से अगर आपकी ज़रूरियात है या कोई ऐसे हंगामी हालात हो जाते हैं तो ये इदारा आप लोगों को 25,000 तक की जो इमदाद है वो भी दे रहा होता है और जो राशन की फराहमी है ये भी मुमकिन बनाता है। तो इस इदारे में रजिस्ट्रेशन का आगाज़ कर दिया है। ऑनलाइन रजिस्ट्रेशन होगी, तरीक़ेकार आप लोगों के साथ शेयर किया जाएगा और मैं आप लोगों की मुकम्मल हेल्प करूंगा कि कैसे आप लोग इस प्रोग्राम में शामिल होकर एक माह का जो राशन है वो हासिल कर सकते हैं और 6 माह तक फिर आप लोगों को ये मिलता रहेगा। तकरीबन 7 से 8 हज़ार तक का जो राशन है वो आप लोगों को यहाँ पर मिलता है और जो क्वालिटी है उसको भी मद्देनज़र रखा जाता है। आला क्वालिटी की और बड़े बड़े ब्रांड से ये सामान वगैरह परचेज़ करते हैं और उसके बाद आप लोगों के पास भेजते हैं। और इसके लिए आपको लंबी लंबी जो लाइनें लगी होती हैं उनमें लगने की कभी भी ज़रूरत नहीं पड़ेगी, बल्कि ये इदारा आप लोगों के घर पर खुद जाकर राशन की जो फराहमी है वो मुमकिन बनाएगा। आप पाकिस्तान के किसी भी कोने में रहते हैं ये आप लोगों की हेल्प करेगा, आप लोगों को यहाँ पर इमदाद देगा। तो नाज़रीन, इसका जो तरीक़ेकार है वो आप देख लें और उसके बाद इस इदारे की जानिब से जो प्रोग्राम शुरू किया जा रहा है इसमें आप लोग जितनी जल्दी मुमकिन हो सके अपनी रजिस्ट्रेशन करवा लें, क्योंकि जो लोग पहले रजिस्ट्रेशन करवा लेंगे उनको पहले मरले में यहाँ पर इमदाद दी जाएगी और जो लोग दूसरे मरले में रजिस्ट्रेशन करवाएगी उनका नंबर थोड़ा सा बाद में आएगा और जो सबसे आखिर में करवाएंगे हो सकता है उनको यहाँ पर मौका ना मिले, क्योंकि 20 लाख सिर्फ ख़ानदान यहाँ पर चाहिए हैं जिनको ये राशन फ्राहम करेंगे। और इस इदारे की जानिब से ये भी कहा गया है कि कोशिश की जाएगी कि ज़्यादा से ज़्यादा जो लोग हैं वो इसमें शामिल हों और उनको हर माह तक जो राशन की फराहमी है वो मुमकिन बनाई जाए और मज़ीद उनकी हेल्प की जाए। जिस तरीके से अगर उनको एजुकेशन सेक्टर में पैसों की ज़रूरत है, उनके बच्चों को तालीमी वज़ाइफ की ज़रूरत है, तो ये इदारा कोशिश करेगा कि उनको यहाँ पर वज़ाइफ भी दे। अगर आप ये चाहते हैं कि कारोबार हो तो ये इदारा आप लोगों को कारोबार भी फराहम करके देता है। तो इसी तरीके से इस इदारे की बहुत बड़ी खिदमत है पाकिस्तान के लिए। अगर आप इस प्रोग्राम में शामिल होना चाहते हैं तो ये एक बेस्ट प्रोग्राम है। नाज़रीन, इस वक्त इस इदारे ने आप लोगों को रजिस्ट्रेशन का कहा है कि हमने इस प्रोग्राम का बाकायदा आगाज़ कर दिया है। जो लोग ज़रूरतमंद हैं वो एक मरतबा यहाँ पर अप्लाई कर लें, उसके बाद यहाँ पर उनको जो इमदाद है वो मिलना शुरू हो जाएगी। तो अब आप लोगों के पास सुनहरी मौका है, उम्मीद करते हैं आप इस मौके से फ़ायदा उठाएंगे और आप लोग यहाँ पर जो राशन प्रोग्राम है इसका हिस्सा बनेंगे। और जब एक मरतबा मैंने जैसा कि आप लोगों को बताया कि आप लोग इसमें रजिस्ट्रेशन करवा लेंगे तो बार बार आप लोगों को अप्लाई करने की ज़रूरत नहीं पड़ेगी और ना ही आपने किसी दफ्तर के चक्कर लगाने हैं। घर बैठे ही आप लोगों का अप्लाई हो सकता है। अगर आपके पास मोबाइल है और अप्लाई करना जानते हैं तो बहुत ईजी तरीके से वो अप्लाई हो जाएगा। इसके अलावा मैं लिंक भी प्रोवाइड कर दूंगा, वहाँ से भी आप लोगों को इसके बारे में इंफॉर्मेशन मिल जाएगी, वहाँ से भी आप लोग अप्लाई कर सकते हैं। तो इस वक्त जो पाकिस्तान के अंदर गुर्बत की शरह है ये मुसलसल बढ़ती जा रही है। तो इन हालात के अंदर हुकूमत की जानिब से ये फ़ैसला किया गया है कि ज़्यादा से ज़्यादा जो गरीब लोग हैं, ज़रूरतमंद जो घराने हैं, उनको यहाँ पर सपोर्ट किया जाए, उनको यहाँ पर इमदाद दी जाए। तो इस वक्त हुकूमत की तरफ से जो BISP प्रोग्राम शुरू किया जा रहा है इसमें आप लोगों को पैसे दिए जाते हैं, जिसमें आप लोगों को 18,000 तक की जो इमदाद है वो 6 मंथ के अंदर मिलती है। लेकिन ये जो इदारा है ये आप लोगों को एक महीने के अंदर तकरीबन 7 से 8 हज़ार रुपये का जो राशन है वो फ्राहम कर रहा है। तो यहाँ पर बहुत बड़ा डिफरेंस है। अगर आप लोग इसमें अप्लाई करेंगे तो यकीनन आप लोगों का एक बड़ा फ़ायदा होगा। जितनी बड़ी आपकी फैमिली होगी उतना ही बड़ा आपके पास जो राशन बैग है वो पैक करके आप लोगों के पास भेज दिया जाएगा। तो इस इदारे ने अब ये हतमी फ़ैसला कर लिया है और उम्मीद करते हैं आप लोग जैसे ही यहाँ पर अप्लाई करेंगे आप लोगों के घर तक ये इदारा आप लोगों को जो राशन प्रोग्राम है इसकी फराहमी मुमकिन बनाएगा। तो अब हम मोबाइल की स्क्रीन पर चलेंगे और वहाँ जाकर मैं आप लोगों को इनका जो फार्म है
جو ان کا سسٹم چل رہا ہے اس کے بارے میں جو انفارمیشن ہوگی وہ آپ لوگوں کو دوں گا کہ یہ ادارہ کس طریقے سے آپ لوگوں کی ہیلپ کر رہا ہے اور کس طریقے سے ہر روز لوگوں کو یہاں پر جو راشن پروگرام ہے اس میں لوگوں کو درخواستیں دینے کا موقع بھی دے رہا ہے اور ان کی ہیلپ بھی کر رہا ہے، ان کی مکمل معاونت یہاں پر کی جاتی ہے۔ تو اس ادارے نے سب سے پہلے تو یہ کہا کہ پاکستان کے اندر اس وقت 3 بڑی آرگنائزیشن ہیں جو کہ کام کر رہی ہیں لوگوں کو راشن کی فراہمی پہنچانے کے لیے، تو اس کے اندر ان کا نام بھی شامل ہو چکا ہے۔ تو اب یہ ہے سیلانی ٹرسٹ والے، یا سیلانی آپ اس کو ویلفیئر بھی کہہ سکتے ہیں۔ تو یہ جو ادارہ ہے یہ بہت بڑی اپنی جو خدمات ہے وہ اس وقت اپنی پیش کر رہا ہے، اور انہوں نے نہ صرف عید الفطر کے موقع پر یا رمضان کے موقع پر آپ لوگوں کو سپورٹ کرنا ہوتا ہے، بلکہ اور بھی بہت سارے مواقع ہوتے ہیں جہاں پر یہ آپ لوگوں کو سپورٹ کرتے ہیں اور آپ لوگوں کو یہاں پر ماہانہ راشن دیتے ہیں، آپ لوگوں کے بچوں کو تعلیمی وظائف دیتے ہیں، اور اس طریقے سے کافی ساری جو معلومات ہے وہ اس ادارے کی جانب سے آپ لوگوں کو مل جائے گی۔ تو اس پہ سب سے پہلے آپ نے کیا کرنا ہے کہ جو انہوں نے بتایا کہ ہم نے جو آن لائن رجسٹریشن ہے اس کا آغاز کیا ہے، تو آپ لوگوں نے آن لائن اپنی جو آرگنائزیشن جو ہے اس میں رجسٹریشن کروانی ہے، اور رجسٹریشن کروانے کے بعد پھر آپ لوگوں کو یہاں پر جو حکومت کی جانب سے جس طریقے سے آپ لوگوں کو امداد ملتی ہے اسی طریقے سے آپ لوگوں کو یہاں پر امداد ملنا شروع ہو جائے گی۔ تو سب سے پہلے ہم چلتے ہیں رجسٹریشن فارم پر، کیونکہ یہاں پر آپ سکرین پر دیکھ رہے ہیں یہاں پر لکھا ہوا ہے کہ ویلکم ٹو دی سیلانی ویلفیئر۔ تو یہ ایک بہت بڑا ادارہ ہے جو آپ لوگوں کو یہاں پر ہیلپ کر رہا ہے۔ یہ آپ لوگوں کو جو بھی مسائل ہوتے ہیں، جس طریقے سے کوئی فلڈ وغیرہ کا مسئلہ پاکستان کے اندر بنتا ہے یا جو لوگ انتہائی غریب ہوتے ہیں تو ان کی یہ کفالت کرتے ہیں، تو یہاں پر فیملی جو کفالت ہے وہ اس کا آپ حصہ بن سکتے ہیں، اور اس کے بعد یہاں پر آپ لوگوں کو کافی سارے جو پروگرام ہے ان کا حصہ بھی بنایا جا سکتا ہے۔ یہاں پر میں آپ کو ان کی سیکٹر بتا دیتا ہوں کہ یہ کس کس سیکٹر میں کام کر رہے ہیں۔ سب سے پہلے آپ دیکھ رہے ہیں وٹ وی آر ڈوئنگ، ہم کیا کر رہے ہیں، یہاں پہ ویلفیئر کا کام کر رہے ہیں، میڈیکل کا یہ کام کر رہے ہیں، آن لائن جو صدقہ ہے اس کے حوالے سے بھی ہے، اور یہ جو پانی کے پلانٹ وغیرہ ہے یہ بھی لگا رہے ہیں، اور بچوں کو جو ایجوکیشن ہے وہ بھی دے رہے ہیں، اور فوڈ وغیرہ کی فراہمی یعنی کہ راشن وغیرہ کی جو فراہمی ہے وہ بھی یہ ممکن بنا رہے ہیں۔ تو اس ادارے نے اب طاقتور پاکستان کے ساتھ معاہدہ کیا ہے۔ اب 3 بڑی آرگنائزیشن جس کے اندر JDC شامل ہے اور سیلانی ٹرسٹ شامل ہے، ایک اور آرگنائزیشن ہے وہ بھی شامل ہے، تو ان تمام آرگنائزیشن کی جانب سے مل کر یہ کام کیا جا رہا ہے، اور جو گھرانے انتہائی ضرورت مند ہیں ان تک یہ اب راشن پہنچا رہے ہیں، اور ان اداروں کی جانب سے 20 لاکھ جو خاندان ہیں وہ ہر مہینے یہاں پر راشن جو ہے وہ حاصل کریں گے۔ کوئی 1-2 لاکھ گھرانے نہیں ہیں، 20 لاکھ گھرانے ہیں، اور مکمل یہ جو پارسل ہیں وہ آپ کے پاس پہنچائے جائیں گے۔ اگر آپ کی فیملی کا سائز بہت بڑا ہے تو آپ کو 2 راشن کے بیگ بھی مل سکتے ہیں، اور اگر آپ کی فیملی کا سائز 5 یا 6 ممبر تک ہے تو آپ کو 1 راشن کا بیگ ملے گا، جس کے اندر اچھی کوالٹی کی جو تمام چیزیں ہیں وہ اس میں شامل کی جائے گی۔ تو اگر آپ نے اس میں اپلائی کرنا ہے تو سب سے پہلے جو کام کرنا ہے وہ یہ ہے کہ آپ نے جو طاقتور پاکستان ہے یہ آپ نے جو ایپ ہے اس کو اوپن کر لینا ہے۔ ایپ اوپن کرنے کے بعد آپ نے اس میں رجسٹریشن کروا لینی ہے۔ رجسٹریشن کا میں آپ لوگوں کو پہلے طریقہ کار بتا چکا ہوں، جس طریقے سے JDC کی رجسٹریشن ہوگی سیم اسی طریقے سے سیلانی یہ جو ویلفیئر ہے یا ٹرسٹ ہے تو اس کی رجسٹریشن ہوگی، اور اس کے بعد یہاں پر آپ لوگوں کے گھر تک یہ لوگ امداد پہنچائیں گے۔ اگر آپ نے اس میں رجسٹریشن کروانی ہے تو ابھی جاری ہے، ابھی گھر بیٹھے آپ لوگ کر سکتے ہیں، لنک میں نے پرووائڈ کر دیا ہے۔